हमनी के संस्कृति, हमनी के संस्कार सदा रहे हमनी के साथ। भारत के महान ग्रंथ और काव्य सब के संपूर्ण संकलन सब्सक्राइब करें तिलक। उनका खातिर खास करके आपन लाखी गाय के दूध से मक्खन निकाल के घर के सामने ऐसन जगह पर रखीला कि गली से आवत जात भी ओह पर नजर पड़ जाए। घर के मुख्य द्वार भी खुला रखीला कि माखन देख के वो सीधा घर में आ जाए। हम तो माखन के कटोरा अपन हाथ में ही रख ले हैं। तो हर माखन काहे खाई? उनका खातिर तो हम अपन लाखी गाय के दूध के माखन रख ले हैं। तू दोनों के ही माखन ना ली है काहे? ई तरह उनका लाज आवेला। कहलन हम भिखारी थोड़े हई, उनका तो माखन चुरावे में ही आनंद आवेला। मांगे में लाज आवेला, बाकी चोरी करे में जैसे बड़ा वीरता देखाला उनका। ऐसे हमरा घरे कई बार आइलन ह और पता है जब वो आवेलन न तो हम तो केवाड़ी के पीछे लुका जाइला और उनकर बाल लीला देख देख के आत्मा विभोर होकत रहिला। जेकर भाग्य उदय होखेला ओकरे घरे जाला उनकर चरण। कान्हा, कान्हा, वो आ रहल बाड़न। हाँ? कान्हा, कान्हा हमार गली की तरफ आ रहल बाड़न। अरे चलो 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 कान्हा को देखो क्या। चलो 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 चलो। केकर माखन चुरैले बाड़ा? केकरो ना चुराइला ना, झूठ बोला तारा। हम चोरी नहीं के कइली। अब बतावा, चली यशोदा मैया के पास चली। वो मन बे ना करेली कि हमार बेटा चोरी करेला। ना ना मैया से मत कहिया, वो फिर हमके ओखरी में बांध दी है। ना कहब, बाकी तो के एकर मोल देवे के पड़ी। हाँ ले ला, हमार कंगन ले ला। कंगन ना ले, फिर का लेबू? बताए हम तो चुम्मा लेब। सबके सामने? हाँ हाँ सबके सामने। सबके सामने लाज आवेला। अच्छा लाज आवेला, बाकी हम तो सबके सामने ही लेब। अब का भेल? रो तारा काहे? तू इतना जोर से चुम्मा ले बेलू, हमके खींचे लू। हमार जैसन मन करी वैसने करब। आज तो वो हम लोग के भूखले मार दिलन, कबो इतना देरी ना करेलन। जरूर आज कौनो ऐसन गली में चल गईल होई जहाँ बेचारा कौनो उल्टा चक्कर में फंस गईल होई। तोहरे गली में गईल हुई है। ठीक कह तारा दोस्त, हमार गली के सभ्य ग्वालिन महाधूर्त हैं। हमार सेनापति उन्हीं के हाथ में फंस गईल होई। हो सकेला पिटाई भी भइल होके। तू लोगन मिलके हमरा से धोखा कइलू। धोखा तो तू कैले बाड़ा। माखन भी खैला और चुम्मा भी ना दिला। एक बार फिर सबके चुम्मा देवे के पड़ी, ना तो हम सब मिलके यशोदा माई के पास जाई। हाँ, सभी जाई। अच्छा बाकी धीरे धीरे लियो और एक एक करके लियो। अच्छा बाबा एक एक करके। चलो सब पीछे हट जा। हाँ। चल चल। यशोदा के घर काहे जन्मला? हमार बेटा काहे ना भइला? हम खाली चुम्मा ही ना लेब, सुन ले हई तो के नाचे भी आवेला। हाँ तो नाच के दिखावा। एकरा बाद जाय देबू। हाँ थोड़े कैसा नाचब,
हम थक गईली, थोड़ी का सा छाछ पिया द। बाकी अब हमरा संगे राज करे के होई।